नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइसिके प्री स्कुल, चाकुपाट, यल। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस दु, जि हसना लवजु। दकले न्हापां थौंया मू मू समाचार। संसद सञ्चालन नियमावली मस्यौदाय् खनेदुगु विवाद च्यंकेत च्वंगु बैठकय् छुं नं निष्कर्ष पिहां मवल। संसदय् सशक्त भूमिका म्हितेत नेकपा माओवादी केन्द्रपाखें सांसदपिन्त निर्देशन। संघीय गठबन्धनपाखें रिले अनसन सहित स्वंगूगु चरणया आन्दोलनया घोषणा। मुक्त कमैयातपाखें थःपिनिगु माग पूरा यायेत ओली सरकारयात खुन्हुया अल्टिमेटम। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। व्यवस्थापिका संसद सञ्चालन नियमावली मस्यौदाय् दलतय्गु दथुइ खनेदुगु विवादयात अन्त्य यायेगु निंतिं सभामुख ओन्सरी घर्ती मगरं सःतादीगु शीर्ष नेतातय्गु बैठक बिना निष्कर्ष क्वचाःगु दु। सिंहदरबारय् शुक्रबार च्वंगु बैठकय् सत्तापक्ष व कांग्रेसं थःथःगु अडान कायेवं बैठक निष्कर्षय् छुं नं मवःगु खः। सत्ता साझेदारी 12 गू दलपाखें दर्ता जूगु संशोधन प्रस्तावय् संवैधानिक व्यवस्था कथं सुनुवाइ समिति 15 म्ह जुइमाःगु उल्लेख याःगु दुसा प्रमुख प्रतिपक्ष दल नेपाली कांग्रेसं धाःसा पुलांगु हे नियमावली कथं 75 म्ह सदस्य जुइमाः धाःगु खः। निगू हे पक्षया अडान कायम हे जूगु अवस्थाय् नियमावलीया विवाद बजेट लिपा जक टुंगे यायेत सभामुखयात ब्यूगु खः। नियमावली मस्यौदा समितिं संसदय् प्रस्तुत जूगु फरक मत सहित प्रतिवेदनयात सत्तारूढ व प्रमुख प्रतिपक्षपाखें निम्ह निम्ह नापं नेमकिपा, जनता दल व खम्बुवान राष्ट्रिय मोर्चां ब्यागलं ब्यागलं कथं संशोधन प्रस्ताव दर्ता याःगु खः। नियमावलीयात कयाः सहमति जुइ मफुत धाःसा संसदय् मतदान यायेमालीगु व्यवस्था दु। नियमावलीमा सहमति गर्ने बारे कुरा थियो। अब भोलि बजेट आएपछि अनि बसेर सहमतिको अन्तिम प्रयास गर्ने भन्ने भएको छ। आजको कुरा यो। राजनीतिक दलको तर्फबाट प्रतिपक्ष दलको नेताले स्वाभाविक रूपमा यदि चाहिँ 75 जनामा हुन्छ भने आज सहमति गरौँ, अगाडि बढौँ। होइन भने हामीलाई चाहिँ अब छलफलको लागि समय चाहिन्छ, हामी छलफल गरौँ, अगाडि बढौँ भन्ने प्रस्ताव राख्नुभयो। नेकपा माओवादी केन्द्रं व्यवस्थापिका संसदय् सशक्त भूमिका निर्वाह यायेत थःगु पार्टीया सांसदतय्त निर्देशन ब्यूगु दु। सिंहदरबारय् शुक्रबार च्वंगु माओवादी केन्द्रया बैठकं बजेट पेश जुइगु अवस्था व जुइ धुंकाः नं सहलह ज्याझ्वलय् सशक्त कथं सहभागी जुइत निर्देशन ब्यूगु खः। बैठकय् दलया नेता पुष्पकमल दाहाल प्रचण्डं माओवादी एकता लिपा संसदय् निर्वाह यायेमाःगु भूमिका व बजेट लगायतया बारे जानकारी बीगु ज्या जूगु दु धकाः माओवादी केन्द्रया प्रमुख सचेतक हितराज पाण्डें कनादिल। अथे हे बैठकं पार्टीया विधानयात हिलाः पारित यायेगु जुइ धकाः जानकारी ब्यूगु दु। विधानय् एकीकृत माओवादी जुयाच्वंगु धाःसा आः नेकपा माओवादी केन्द्र याःगु दु। दलको विधान पारित गरेको छ। नेपाल कम्युनिस्ट पार्टी माओवादी केन्द्र व्यवस्थापिका संसद दलको विधान 2073 पारित गरेको, नेपाल सरकारको तर्फबाट बजेट प्रस्तुत हुँदैछ। माननीय अर्थमन्त्रीज्यूले जो प्रस्तुत गर्दै हुनुहुन्छ, त्यो बजेट प्रस्तुत भइसकेपछि हामी फेरि बजेटबारे दलको बैठक बसेर त्यसको छलफलमा सहभागी हुने भन्ने विषयवस्तु पनि छ। व्यवस्थापिका संसदं मुलुकय् खुसिबाः, चलवना नापं प्राकृतिक प्रकोपपाखें जूगु जनधनया क्षति व उकियात पनेगु निंतिं पूर्व तयारीया विषययात कयाः जानकारी बीत सरकारयात रुलिङ याःगु दु। व्यवस्थापिका संसदया शुक्रबार च्वंगु बैठकय् मि नया, खुसिबाः वया, चलवना नापं प्राकृतिक प्रकोपपाखें जूगु नोक्सानी व पनेगुया पूर्व तयारीया विषययात कयाः सांसदतय्त सरकारया लिसः माग याःगु खः। अनंलिपा सभामुख ओमसरी घर्तीं संसदया मेगु बैठकय् प्राकृतिक प्रकोपपाखें जूगु जनधनया क्षति, उद्धार, क्षतिपूर्ति लगायतया विषययात कयाः जानकारी बीत तकं रुलिङ यानादीगु खः। व्यवस्थापिका संसदया शुक्रबार च्वंगु बैठकयात संघीय गठबन्धनय् आबद्ध जूगु राजनैतिक दलया सांसदतय्सं बहिष्कार यानादीगु दु। बैठक सुरु जुइवं हे सांसद गंगा चौधरीं थःपिन्सं थीथी कथंया माग तयाः आदिवासी, जनजाति, मधेसी, थारु, मुस्मा नाप उत्पीडित समुदायया माग तयाः लगातार दच्छि न्ह्यवंनिसें आन्दोलन याना वयाच्वनागु जूसां सरकारं बेवास्ता याःगुलिं आपत्ति प्वंकादीगु खः। वय्कलं तराईया निनिगु जिल्लापाखें सुरु जूगु आन्दोलन आः वयाः राजधानी केन्द्रित आन्दोलन जुइधुंकूगु चर्चा तकं यानादिसें थःपिं संघीयता, पहिचान, समानुपातिक समावेशी, भाषिक समानताया निंतिं न्ह्याः वनाच्वनागु खँ तयादिल। अथे हे वय्कलं बारा जिल्लाया उद्योगपति सुरेश कुमार केडिया अपहरण जूगु घटनायात कयाः जानकारी बीत नं माग यानादीगु खः। सांसद चौधरीं थःगु खँ तयाः संसदया बैठक बहिष्कार यानागु घोषणा यानादीवं हे आन्दोलनरत संघीय गठबन्धनय् दुथ्याःगु राजनैतिक दलया सांसदत नं थःथःगु थासं दनाः बैठक बहिष्कार यानाः पिहां वनादीगु खः। संघीय गठबन्धनय् आबद्ध राजनैतिक दलया सांसदतय्सं लगातार रूपं संसदया बैठक बहिष्कार याना वयाच्वंगु दु। मधेसी जनअधिकार फोरम, राष्ट्रिय मधेस समाजवादी पार्टी लगायत हाम्रो आन्दोलनरत नौवटा पार्टीका हामी मान्य सांसदहरूलाई, मान्य सांसद र हाम्रो पार्टी यो सदन पनि बहिष्कार गर्छ र नेपाली जनता दल समेत हामी बहिष्कार गर्छौँ। धन्यवाद। सांसदतय्सं राष्ट्रिय फुटबलर विमल घर्ती मगरया केहेँ मनिषाया शंकास्पद कथं सीगु घटनायात कयाः सत्य तथ्य पित हयेत नापं दोषीयात सर्वस्व हरण सहित आजीवन कारावासया सजाय बीत माग यानादीगु दु। व्यवस्थापिका संसदया शुक्रबार च्वंगु बैठकय् विशेष एकासें सांसदतय्सं 17 दँ दुम्ह मनिषाया हत्याय् वय्कःया मतिनामि नापं आपराधिक पुचः संलग्न दुगु आशंका यासें सूक्ष्म अध्ययन यानाः अपराधीयात कारवाही यायेत माग यानादीगु खः। सांसदपिं विक्रम खनाल, दिलशोभा पुनपिन्सं अथे ल्ह्वनादीगु खः। 17 वर्षकी मनिषा घर्तीको मृत अवस्थामा बिहान आफ्नै घरमा फेला परेको छ। आफन्तले बताए अनुसार आशिष भनिने रुद्रनारायण चौधरी र मनिषा बीच लामो समयदेखि प्रेम सम्बन्ध रहेको र उक्त दिन चौधरी मृतकको घरमा आएर राति 11 बजेसम्म बसेको कुरा उनले प्रहरी समक्ष स्वीकारेको कुरा बताइएको छ। आफन्त नेपाल मण्डल समाचारय् आः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। संघीय गठबन्धनपाखें रिले अनसन सहित स्वंगूगु चरणया आन्दोलनया घोषणा। मुक्त कमैयात पाखें थःपिनिगु माग पूरा यायेत ओली सरकारयात खुन्हुया अल्टिमेटम। आया। मचाबलय् पोलियो नये मखुनाः तुं सी माल धया। आः नं नुगः पास्यात। मुटु ल्वचंकल कि ला म्वाः मखं सी थें जुइ। आः छु याये? छि इलय् झायादीगुलिं यक्व बांलात। धन्दा कयादी म्वाः। तर जिं धाःथें यानादिसँ नि। जिं ला मुटुया चेकअप यानाः ढक्क जुइगु। छिकपिं नं जुइ मखु ला? जुयादिसँ। मुटु सम्बन्धी दक्व जाँच नापनापं स्त्री तथा प्रसूति रोग, बाल रोग, हार्ट तथा जोर्नी रोग, नाक कान घाँटी, जेनरल मेडिसिन, ओपिडी सेवा, होल बडी चेकअप प्याकेज लगायत उच्च स्तरीय प्याथोलोजी ल्याब व फार्मेसीया सुविधा दुगु। पाटन हार्ट क्लिनिक लगनखेल शाखा, 5537377, 9861193333, 9803366777, टंगल शाखा, 5002525, 9841362189। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। निगूगु दल व मोर्चाया मंकाःगु गठबन्धन दय्काः आन्दोलन याना वयाच्वंगु संघीय गठबन्धनं 12 घण्टे रिले अनसन सहितया स्वंगूगु चरणया आन्दोलन घोषणा याइगु जूगु दु। शुक्रबार च्वंगु गठबन्धनया बैठकं जेठ 17 गते पोखराय् जुइगु सभाय् जिल्ला, क्षेत्र व गाउँ स्तरया न्हियान्हिथं 12 घण्टाया रिले अनसन च्वनेगु नापं आन्दोलन घोषणा याइ धाःगु दु। ओली सरकारपाखें थःपिन्त वार्ताय् गबलय् तक सःती मखु, अबलय् तक वार्ताय् वने मखु धकाः तकं संघीय गठबन्धनं धाःगु दु। सरकारं संघीय गठबन्धनय् दुथ्यानाच्वंगु संयुक्त मधेसी मोर्चायात वार्ताय् सःतूगु खःसा उकियात कयाः संघीय गठबन्धनया शुक्रबार च्वंगु बैठकं अस्वीकार यानाः गबलय् तक संघीय गठबन्धनया नामय् वार्ताय् सःती मखु, अबलय् तक वने मखु धकाः निर्णय याःगु खः। पहिचान, संघीयता, समानुपातिक समावेशी, भाषिक समानता नाप विगतय् राज्यपाखें मधेसी, आदिवासी जनजाति नाप उत्पीडित समुदाय लिसे याःगु सहमति कार्यान्वयन यायेमाः धकाः माग यानाः संघीय गठबन्धनं राजधानी केन्द्रित आन्दोलन याना वयाच्वंगु खः। थःपिनिगु आःतकया राजधानी केन्द्रित आन्दोलन सफल जूगु बैठकं ठहर तकं याःगु दु। ओली सरकारं संघीय गठबन्धनयात वार्ताय् मसःतुसे मधेसी मोर्चायात वार्ताय् वनेत स्वक्वः तक आह्वान याये धुंकूगु दुसा उकियात संघीय गठबन्धनं अस्वीकार याना वयाच्वंगु खः। संघीय गठबन्धनलाई आजको मितिसम्म पत्र लेखेर या कुनै पनि तपाईंको संकेत गरेर वार्तामा बोलाएको छैन। जुन दिन हामीलाई वार्तामा बोलाउँछ अथवा संघीय गठबन्धनलाई वार्तामा बोलाउँछ, त्यो दिन हामी त्यो विषयमा स्पष्ट निर्णय गरेर अगाडि आउनेछौँ। तर आजको दिनसम्म, म फेरि क्याटेगोरिकली भन्दैछु, आजको दिनसम्म, अहिले हामी मिटिङ बस्दासम्म पनि हामीलाई कुनै पत्र आएको छैन। कानून न्याय नाप संसदीय मामिला मन्त्री अग्निप्रसाद खरेलं निगू विधेयक सदनय् न्ह्यब्वयादीगु दु। व्यवस्थापिका संसदया शुक्रबार च्वंगु बैठकय् वय्कलं प्रस्तुत यानादीगु निगू विधेयक सर्वोच्च अदालत न्हापांगु संशोधन विधेयक 2073 व न्याय सेवा आयोग विधेयक 2073 खः। वय्कलं संविधान कार्यान्वयन यायेत प्रस्तुत यानादीगु विधेयकयात कयाः सहलह ब्याका वनेगु जुइ धयादिल। अथे श्रम तथा रोजगार मन्त्री दीपक बोहरां सामाजिक सुरक्षा विधेयक 2072 न्ह्यब्वयादीगु अवस्थाय् ताःई तक कुतः यानाः तयार यानागु जानकारी नं बियादिल। विधेयकयात कयाः नेपाल मजदुर किसान पार्टीया डिल्ली प्रसाद काफ्लें सामाजिक सुरक्षा विधेयक 2072 अपुरो जूगु खँ न्ह्यथंसे विधेयकयात लित कायेत सरकारयात माग यानादीगु खः। संसदया मेगु बैठक शनिबाः सनिलय् 4 बजे च्वनेगु जूगु दु। उगु बैठकय् अर्थमन्त्री विष्णु प्रसाद पौडेलं न्हूगु आर्थिक वर्षया बजेट न्ह्यब्वयादीगु ज्याझ्वः तयातःगु दु। व्यवस्थापिका संसदया अन्तर्राष्ट्रिय सम्बन्ध नाप श्रम समितिं क्षेत्राधिकारया विषययात कयाः वःगु समाचारप्रति समितिया ध्यानाकर्षण जुल धकाः न्ह्यथंगु दु। सिंहदरबारय् शुक्रबार पत्रकार सम्मेलन यानाः समिति सभापति प्रभु शाहं हुलाकी राजमार्गया विषयसं समितिं ब्यूगु निर्देशन क्षेत्राधिकार दुने खः धकाः धयादीगु खः। हुलाकी राजमार्गया विषयसं संसदया विकास समितिं नं सहलह ब्याकूगु दु। सभापति शाहं समितियात पूर्वाग्राही कथं बदनाम यायेगु कुतः जुयाच्वन धकाः तकं धयादिल। भारतया ग्वाहालि निर्माण याइगु हुलाकी सडक नेपाः व भारतया दथुइ साझेदारी गलत प्रावधानया कारणं हे सुरु जुइ मफयाच्वंगु खँ धयादिल। लाओस देय् विरुद्ध मैत्रीपूर्ण फुटबल कासाय् ब्वति कायेत वंगु नेपाःया राष्ट्रिय पुचःयात बिदाइ याःगु दु। पुचःयात एन्फा कम्प्लेक्स सातदोबाटोय् ग्वसाः ग्वःगु छगू ज्याझ्वःया दथुइ बिदाइ याःगु खः। नेपाःया पुचः थाई एयरवेजया विमानपाखें थाइल्याण्डया बैंकक जुयाः लाओसया भियतनाम यानाः थ्यंकः वनी। नेपाःया पुचलं वइगु आइतबाः नेपाःया ई कथं सनिलया 5 बजे लाओस विरुद्ध मैत्रीपूर्ण फुटबल कासा म्हिती। उगु बिदाइ समारोहसं राष्ट्रिय खेलकुद परिषदया सदस्य सचिव केशव बिष्टं नेपाःया गौरवयात उच्च तयेत कासाय् सहभागी जुइत्यंगु खँ धयादिल। राष्ट्रका निम्ति, फुटबलका निम्ति, खेलकुद क्षेत्रका निम्ति, र तपाईँको जहाँ जहाँ चाहे। राज्यं कमैया मुक्त घोषणा याःसां आःतकं थःपिन्त पुनर्स्थापना मयात धकाः आपत्ति प्वंकुसें मुक्त कमैयातय्सं सरकारयात खुन्हुया अल्टिमेटम ब्यूगु दु। मुक्त कमैया एकता संघर्ष समितिं शुक्रबार पत्रकार सम्मेलन यासें 10 गू बुँदाया माग सार्वजनिक यानाः वइगु जेठ 20 गते तकया अल्टिमेटम ब्यूगु खः। संघर्ष समितिं 2058 सालनिसें 2072 साल मसान्त तकया दुने पुनर्स्थापना जूपिं कमैयातय्त थःगु छेँ दयेकेगु निंतिं 35 गू क्युबिक फिट सिँया धाःसाय् छकुलं 1,55,000 तका दां बीमाःगु, मुक्त कमैयातय्गु दथुइ भेदभाव अन्त्य यायेमाःगु लगायतया माग न्ह्यब्वःगु दु। पत्रकार सम्मेलनय् दिगु विकास समाजया अध्यक्ष बिन्तिराम धारों 2057 सालय् मुक्त घोषणा याःपिं कमैयायात आःतक नं पुनर्स्थापना जुइ मफुनि धकाः न्ह्यथंसें माग तत्काल पूरा यायेमाः धयादिल। थःपिनिगु माग इलय् हे पूरा मयात धाःसा हाकनं जिल्ला जिल्लापाखें केन्द्रय् तक आन्दोलन यायेगु जुइ धकाः ख्याच्वः नं ब्यूगु खः। एकमुष्ट कार्यान्वयन गरी यथाशीघ्र मुक्त कमैया परिवारलाई पुनर्स्थापना गर्नुपर्ने कार्यान्वयन पक्ष एकदमै नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। संसद सञ्चालन नियमावली मस्यौदाय् खनेदुगु विवाद ल्यंकेत च्वंगु बैठकय् छुं नं निष्कर्ष पिहां मवल। संसदय् सशक्त भूमिका म्हितेत नेकपा माओवादी केन्द्रपाखें सांसदपिन्त निर्देशन। संघीय गठबन्धनपाखें रिले अनसन सहित स्वंगूगु चरणया आन्दोलनया घोषणा। मुक्त कमैयातपाखें थःपिनिगु माग पूरा यायेत ओली सरकारयात खुन्हुया अल्टिमेटम। आःयात नेपाल मण्डल समाचार थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स, आइजिके प्री स्कुल, चाकुपाट, यल।